अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद सारी आसन ठीक असल पे अल्लाह ताला थनो सलामत। दोस्तों आज मौसम वारिया खराब तो रूज थोड़ा थोड़ा पेवान तो शीनक इनकाम फेरन गई स्टार्ट तिकाज वंद गो स्टार्ट। अगर शिनलाव पे आज तो वंद गई स्टार्ट। दोस्तों बह द्राउस कह बर्ड्स आन तो मे एक जाए आन बर्ड्स आन कह तो बह कर तुम तह शेयर अस कित बर्ड्स आनो। तो दोस्तों मे वोनमुत बह अनक वार वार सारी बर्ड्स तो अमन हुंद मे जबरदस्त शौक अम क्या तो सह कर बह सॉरी तह शेयर। मौसम गो दोस्तों यह जल्दी खराब तो यह आव जन जल्दी वंद तिकाज रातस तह ज्यादा तूर आसान। अस लग ज्यादा टाइम दोस्तों और तान कहें और वातो जल्दी इंशाल्लाह तो बह हाव तह मे कमिस नश रटन। पेट्सन सत ज्यादा मजा दोस्तों। तह ऑलरेडी सारे दोस्तों पई पेट्स अगर घर आसन मज ज्यादा ज्यादा दूर दोस्तों गसन कहें अस गसन खोजबाग तो बहुत रोजान गुत्यार तो यपर हाव बह तह अगर कुन सात कह यार दोस्त दूर पे तो तमिस यी एड्रेस यपर थोड़ा समझ कि सह कपर हे मे ताम वातित। तो अख पैट मे थोमुत गाड़ी मज ब्रर बच्चे तो वारियाहन गई राय दोस्तों कि यह हसा असली ब्रर बच्चे तो मगर यह असली दोस्तों कहें तो हेकु वुचित यह मतलब थोमुत मे शो खतर गाड़ी मज तो जायरा जान थोमुत ये यह कतस नेर वत बिल्कुल पेट्रोल पंप्स अपोजिट खोजबाग शालीमार पेट्रोल पंप बिल्कुल तथ अपोजिट तो यह नेर आराम सान तत अगर तह यून श्रीनगर या बारामूला पे तो तह पान आइडिया तह कपर यून। दोस्तों फाइनली यम बजीज तो यम थोड़ा केयर कर गर तो वह थोक यम गर गो इन फूड सम निमोक गर दोस्तों। तो बाकी वीडियो हाव बह गर मे जबरदस्त शौक यमन करना बह ब्रीडिंग इंशाल्लाह तो फिलहाल गसन वो बचन तिकाज तूर थ मे फिलहाल फ्रंट सीटस यमो रोट फिलहाल फ्रंट सीट तो रोजो ठीक बाकी सहल बाकी वो गर इंशाल्लाह टेंशन कहें तो खेमो चामो बह असल पे तो रोजो बिल्कुल खुश। गाड़ी बह दोस्तों थोड़ा लोत लोत चलावान तिकाज यम गसन खोचन त कहें वो यम बीठ आराम सान गाड़ी मज तो बस न चाह कि कह बर्ड अस नश सह खोच अस तिकाज अस ज्यादा मोहब्बत तो इंशाल्लाह अमन दिमो मोहब्बत अमन थो ख्याल। दोस्तों फाइनली वत गर यम बजीज हे तो यम चानोक रूमस मज फिलहाल थोक यम पन्नस रूमस मज तिकाज वन यमन खतर जाय वगैरह थमज कहें इंशाल्लाह बे अमन आन तो पत वो अमन खतर बोड पहम सेटअप ये मज थोड़ा फेरित वगैरह तहन तो फिलहाल निमोक यम अंदर फल वगैरह अमन और सत तम मजीद मे यमन हुंद पाय तूत कहें कि यम क्या खेवान तो अगर यम बे कह खेवान दोस्तों तो कमेंट करजो जरूर मे वनजो तुम बे कित थोड़ा यमन केयर वगैरह पेवान थावन कम चीज़ुक यमन खास ख्याल थावन तो सह वनजो तुम दोस्तों जरूर तिकाज अख नो एक्सपीरियंस तो मे फर्स्ट टाइम अनमित तो अम ब्रो मे शौक दोस्तों सह मे सी कोर्मुत सह मे फिकिस पे बे बत खन विज ब्रो कन तो यमन हुंद वन पाई हिसाब किताब कहें तो तुम करजो दोस्तों कमेंट जरूर तिकाज कमन कमन चीज़न हुंद ख्याल थावन सह मस्ट तिकाज यम अन मे योर तो वह केयर कर। तो वीडियो करजो सानि शेयर समखो किस नयस वीडियो तो अस्सलाम वालेकुम।